अरे बाबू पर है बनना तू बुढ़ावा खोखा तो वाला चाह बना के दोन तुम मारो पाठ तारा बाबू पर है कती मोबाइल बनी चलो ना तू रोवा मत भाई के बोला के माई कहां चल जाए हर खिया जले रात सुख न चलन कुछ गिन के नहीं खा दे दुर्गेश भाई अपने मेहरारू खाते दशहरा में 5000 के साड़ी किन ले चल तोरो को 10,000 की ना बबलू यादव बड़े अरे भाई ओम प्रकाश चौरसिया जी बड़े भौजी खाते का ना किने तू नेता जी को समझता नहीं कि तोरो भमनी बाबूआ ए राजा जी क्या है हमरा के हेलो ये तो झुमका तक ना ले रे बोले मामा ये लोग अपना मेहर खातिर का ना कइले लोग अपना मेहर खातिर भोग करता हां ये पीएम विश्वकर्मा भैया अपना मेहर खातिर रुपया भेजवा देखो तू एगो मर्द नहीं बाड़ा जाए नहीं जा तू अपना मेहर तू अपना मेहरारू का पैसा छीन के तारा मेहरारू के बचा रहा हट ले अपना हाथ से पूछू डाली ए राजा जी कृष्ण बसरती को मन लगा अपना मेहर खातिर अब का गाना कनी हम ले ली भैया ए देखत आई बेटा के ईमाई से पैसा चोरा के ले आई कृष्णा पे दर्दी प्रमोद जी नहीं दिहला धरे ओम साई एसोसिएट लक्ष्मण भैया हमरे कतराई वाले इधर लड़का अपने माई से चोरा के लिया के ले भाई कृष्णा पे दर्दी अरे चले राजा